सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 9 अगस्त अगस्त क्रांति दिवस है। सभे वीर शहीद के हम नमन कर रहे हैं। सुरक्षा परिषद के आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन अध्यक्षता। समुद्री सुरक्षा पर हुए परिचर्चा। स्वतंत्रता दिवस के मौका पर प्लास्टिक के झंडा के इस्तेमाल न करल जाए, ऐसा गृह विभाग कहलक है। राजद के प्रदेश अध्यक्ष जगदानंद सिंह के लालू के बड़का बेटा तेज प्रताप फिर से कहलन हिटलर। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 39,070 तक भेटायल। पिछलका 24 घंटा में कोरोना से 491 आदमी के मौत के भी खबर है। अब व्हाट्सएप पर भी कोरोना टीका के प्रमाण पत्र भेटा जाए। आईटीबीपी में पहिल बेर महिला अफसर सभे के तैनाती भारत चीन सीमा पर कैल गेल है। छपरा के प्रभुनाथ नगर स्थित बाल गृह से ग्रिल तोड़ के 16 गो बाल कैदी फरार हो गए। राज्य भर के जेहल में क्षमता से 15,000 बेसी कैदी रह रहलन है। सृजन घोटाला के मास्टरमाइंड प्रवण कुमार घोष के जेहल भेज देवल गेल। असम से मिजोरम जा रहल ट्रक पर हमला कैल गेल। कैकन लोग ई हमला में घायल हो गए। मध्य प्रदेश और राजस्थान में बाढ़ से जनजीवन अस्त व्यस्त हो गया। मध्य प्रदेश के गृह मंत्री नरोत्तम मिश्रा के वायुसेना के हेलीकॉप्टर कैलक एयर लिफ्ट। 8 छल्ला से घिरल देखल गेल ब्लैक होल। आज से मक्का मदीना जा सका थन विदेशी जायरीन। अमेरिकी लड़ाकू विमान केबी 52 से तालिबानी ठिकाना पर कैल जा रहा है हमला। 200 तालिबानी आतंकी के मारे जाए के भी खबर है। अफगानिस्तान के चार गो प्रांतीय राजधानी पर तालिबान कर लेलक कब्जा। ग्रीस के दूसरका सबला बड़का द्वीप इविया आग से घिर गेलक। सभे लोग के सुरक्षित निकालल जा रहा है। अमेरिका में रोज भेटा रहल है 1 लाख के करीब कोरोना संक्रमित मरीज। अतरी प्रखंड के मोहनपुर गांव में कल रक्तदान शिविर के आयोजन कैल गेल, जेकरा में 19 गो युवा बिना डर भय के कैलन रक्तदान। ई कार्यक्रम के आयोजन भगत सिंह युवा ब्रिगेड कैलक। बारिश में ई बच्छर भी गया जी के दूगो मोहल्ला पंतनगर आउ अशोक विहार डूब सके है। हदहदवा झरना में नहाए के दौरान एगो युवक के मौत हो गया। अगस्त क्रांति के पूर्व संध्या पर हादी हाशमी हाई स्कूल में अभिव्यक्ति के आजादी विषय पर परिचर्चा आयोजित कैल गेल। सिंगरा स्थान में लगावल गेल 200 औषधीय और फूल के पौधा। विजुअल आर्टिस्ट ग्रुप गया जी के जूनियर कलाकार सभे के सीता कुंड में कैलन सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक के कल होयल समापन। अगला ओलंपिक 2024 में पेरिस में खेला जाए। 39 स्वर्ण, 41 रजत और 33 कांस्य पदक के साथ अमेरिका पदक तालिका में नंबर 1 पर रहा। त 1 स्वर्ण, 2 रजत और 4 कांस्य पदक लेके भारत के 48वां स्थान भेटायल। कुल 93 देश टोक्यो ओलंपिक के पदक तालिका में शामिल होलन। भारत इंग्लैंड के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट नॉटिंघम टेस्ट बारिश के चलते ड्रा घोषित कर देवल गया। पहिल बेर बिहार रग्बी के पांच गो महिला खिलाड़ी नेशनल कैंप में शामिल होलन। पेरिस ओलंपिक से बाहर हो सका है भारोत्तोलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज एकदम से बिगड़ल है। मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 2-3 दिन तक पानी बरस सका है। 10 और 11 तारीख के पूरा बारिश होवे के संभावना है। बिजली भी कड़क सका है। राज्य में गंगा के जलस्तर तेजी से बढ़ रहा है। देश के कैकन राज्य में बाढ़ से जीवन अस्त व्यस्त है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 4-5 बेर हाथ साबुन से धोते। जब उम्र 18 बच्छर से ऊपरे है तो कोरोना वैक्सीन जरूर लगाते। चली चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।